भीड़ भाड़ बहुत थी, ताई से किसी ने सीट नहीं दी। ताई सरकती सरकती बस के बोनट धोरे जा ली, बोनट के पास में जा ली। ड्राइवर बोला, "ताई आजा, बोनट पे बैठ जा।" गर्मी का टाइम था, बोनट कौन सा फ्रिज में लग रहा था, एकदम गर्म बड़े था। ताई बैठ गई, बैठते ही बोनट पे तै खड़ी हो ली अर ड्राइवर तै बोली, न्यू कह, "रे भाई रोई के, तू भी मेरे साथ में मजाक करे है?" ड्राइवर बोला, "ना ताई, ले तौलिया लगा ले, तौलिया लगा के बैठ जा।" ताई बैठ गई। अगले स्टेशन पे जब बस रुकी तो म्हारे मैडम जी बरगी मैडम तो रही ना, उन बरगी एक छोरी चढ़ ली कॉलेज की। चढ़ते ही पूरी बस खाली होगी। इसे ही सुन कर, "मैडम है, आजा, मेरे धोरे बैठ जा।" गर्मी का टाइम था, ताई ने भी छो आ गया और इतनी देर में जो वो कपड़ा नीचे लगा रखा था, तौलिया, वो भी गर्म हो लिया, ताई पर डट्या नहीं गया। छोरी बोली, "ताई जी, ओ ताई जी, आप मेरी वाली सीट पे आ जाओ, मैं अपनी सीट छोड़ दूंगी।" ताई बोली, "बैठी रहो, उम्र का तगाजा है।" छोरी बोली, "नहीं ताई जी, आप मेरी वाली सीट पे आ जाओ, मैं अपनी सीट छोड़ दूंगी।" ताई बोली, "बैठी रहो, कितने एक दिन सीटों पे बैठोगे, आणा तमने भी बोनट पे है।"